भाई, रात के, हमर रात के, मतलब, पहली बार रात के सफर करे रहेन, अउ आधा डर आधा बल में सोए रहेन भैया। आधा तो एकर नाक के मारे हमर मन के नींदे नहीं परी ची। नहीं परी, हाँ। सही बतात हूँ भाई, ये दे। इतना बस्सा हे रात भर आदमी हे, हाँ, माछी हे भनन भनन। ये देखा था, अभी भी झूमत हवे माछी मन, साला ला। पता नहीं भाई, कैसे कैसे सोन संगवारी, हमन जानबो दादा हो। का बस्सा हे, ये देख ना, एक झन चोचला ल देख ले उही दे। ब्रश व्रश घसे बाद, फ्रेश होए के बाद हमन हा, मैं तो भाई अभी नहीं बैठत हूँ, लेकिन यहाँ देखा तो अपन हगरी गैंग अभी निकल गए थे पेट साफ करे बर। अभी मैं भाई बस ये दे आसपास के नज़ारा ले एंजॉय करत हूँ मैं अभी। त दू झन हगरा मन हग के आ गे भाई, अउ दू झन ह ओती अभी रुके हवे। त हमन एक झन प्रैंक करत हन भाई कि विजय ल हमन बला लेथन अउ ललित ल छोड़ के हमन भागबो। त होथे कि नहीं देखत हन अब हमन। दूसरा सन लगे दादा वो तो। हेलो विजय, अरे चुपचाप आ जाबे ललित ला छोड़ के इतनी। ऊपर तनी, ऊपर तनी, मत चिल्ला ओला। ऊपर तनी, हाँ, ठीक है। त हमर बीच बड़े हगरा पधारत हे भाई। त हमर तो प्लान अनसक्सेसफुल हो गे। 2 लीटर का बाटल में पानी। लास्ट बचे पोखरी, वो आगे पोखलंडी हगरा हे, ये दे। मैं देखे भैया, एक झन हमर ग्रुप में ऐसे हगरा हे, जल्दी जल्दी हमर ए मन ला आगे कि के ऐसे हगरा खल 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 खल। हाँ, हाँ, के वो लकर धकर, लकर धकर डब्बा उब्बा फेंकत फेंकत इंकर मन कर आ दादा, देख सकता हो, वो पूरा पसीना पसीना में नहात रहे। पूरा पसीना में नहात रहे मोर बेटा, डर के मारे खल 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 आगे निकले ये कर। फुल अलकरहा भगे हे, डर के इतना डरपोकना हो गए मोर बेटा। सही में, सही में, ये टुरा बिकट डर्राथे। गिरौदपुरी में गंदगी आप मन ला तो देखे ल तो मिल जाही भाई, लेकिन विजय ज्यादा घूम एकर बारे में विजय से पूछत हन। तब बताओ भाई, का हे? अरे, गंदगी है भाई, थोड़ा बहुत, मतलब, जंगल इलाका है यार, यहाँ सेप्टिक वेप्टिक के सुविधा नहीं है, अपन शौचालय वौचालय के, तो हाँ। थोड़ा बहुत गंदगी रही, बट ना, वो मेला मड़ई टाइम आबे ना, मेला मड़ई टाइम, ततना भी एकदम ज्यादा ये नहीं रहा है, सब मतलब अलग अलग रहिथे, सबके सुविधा सब अलग अलग है, ते वो हिसाब से ना, वो टाइम उतना ज्यादा गंदगी नहीं रहा है, न यहाँ पे, यहाँ मेला टाइम में माछी भी नहीं पास, न कुछ नहीं। हालांकि ऐसे का? थोड़ा बहुत गंदगी रही, बट ना माछी वाछी कुछ नहीं मिले। हाँ, कहीं भी रह सकता, खा पी सकता आराम से, ऐसे है। जब आप मन भाई गिरौदपुरी आहू, त भाई आप मन ला सोए के और रहे के, ठहरे के टेंशन नहीं लेना है, काबर कि भाई यहाँ श्रद्धालु मन बर रुके बर भाई यहाँ से देख सकत हो, वहाँ तक पूरा भवन बना है, जहाँ पर श्रद्धालु मन आके विराम कर सकत हे, आराम कर सकत हो भाई, और यहाँ पे आप मन ह रात गुजार सकत हो। समय भाई ये जगह पूरा खचाखच भरे रहिथे, त सोच सकत हो कि भाई कि कितना भीड़ भाड़ रहिथे मेला के समय में। मतलब ए साइड रुके के इसे का फायदा है? का फायदा है? ए साइड रुके के एक नंबर फायदा है, मस्त आप मन ह जितना जल्दी हो सकथे बाबा जी के दर्शन कर सकथव। जस्ट मंदिर के सामने में है अपन जो भवन ववन है रुके बसे के। प्लस वहाँ ना पूरा लाइटिंग, पंखा वंखा सबके सुविधा करे गे है। बस बोर्ड बस के नहीं है का? हाँ? बोर्ड बस? नहीं, का के? Board, board. वो हाँ, बोर्ड बस के नहीं है, मतलब वो वहाँ पंखा लगे है तीन ठो चार ठो और एक ठो ये है। लेकिन बोर्ड उतना ज्यादा ये नहीं है। पंखा लगे भाई, श्रद्धालु मन बर ये मत होए ऐसे करके, समस्या मत होए करके, पूरा लाइन से सब में यहाँ से मतलब नल वल सब सुविधा है, जगह एकदम सस्ता है। जस्ट भवन, मतलब भवन के बाहर में नल है, बाहर में नल है, नहा वहा के अपन आराम से मस्त जतका जल्दी हो सकता आप मन हा वहाँ मतलब बाबा जी के दर्शन कर सकता। सुबह से नहाओ ना तो 8 बजे मंदिर चालू हो जाथे और जितना जल्दी आप मन नहा के मस्त जितना जल्दी मतलब दर्शन करना चाहते हो कर सकते हो यहाँ से। भाई वो जगह, जे जगह हमन ह आज, यानी कि कल रात हमन सोए रहे हवन, वो जगह हमारा बैग मन हवे। ये जगह हमन ए सेती रुके रहे भाई कि काबर के हमन ला अपन मोबाइल मन ला चार्जिंग भी चघाना रहिसे। और यहाँ पे भाई लाइट अउ वही बोर्ड के सुविधा हे, जहाँ पे भाई हमन ह चार्जिंग चघाए रहेन, ये देख सकत हो आप मन ह। मैं सुने हूँ कि ये जगह मेन चीज हरे, जिहाँ एकर कार्यक्रम होथे का? हाँ भैया, यहाँ ना मतलब मेड़ा मड़ई, जैसे भी मड़ई टाइम, मेला टाइम ना पूरा कार्यक्रम के जत्ता भी यहाँ से पूरा ऐसे स्टेज बने रहिथे। स्टेज, ये मेन स्टेज हरे, यहाँ से मतलब पूरा कार्यक्रम होथे। सब जो सामने के दुकान मन ला हटाए जाथे, मतलब सब लोग पूरा ऐसे स्टेज घेरथे, यहाँ से पूरा कार्यक्रम चालू होथे भैया। सकत हो भाई कि एक झन भैया ह भुइयां नापत जावत हवे। हैं? त भाई जेमन ह मन्नत मांगे रहिथे तेमन भाई ऐसे भुइयां नापथे। अउ मतलब कि अगर आप कुछ के मनोकामना हे, अपन कुछ पाना चाहत हो त भाई ऐसे भुइयां नाप सकत हो। कई झन भाई सीधा भुइयां नापथे अउ कई झन तो उल्टा भी नापथे। ये आप मन के ऊपर डिपेंड करत हे कि आप कैसे नापना चाहत हो। भुइयां नापत नापत जाबो, तबे तो दर्शन पाबो, धीरज वाले बाबा गुरु घासी के। भुइयां नापत नापत जाबो, तबे तो दर्शन पाबो, धीरज वाले बाबा गुरु घासी के। जी हाँ दोस्तों, अब हमारा सामान पैक हो चुका है। अब हम जा रहे हैं साग सब्जी लेने, उसके बाद जाएंगे नहाने के लिए सीधा जोक नदी, फुल मस्ती करेंगे वहाँ। अब ये सामान पैक कर रहे हैं अपना। नाक बहाए के चलो, चलो। बाबा गुरु घासी के। गिरद वाले बाबा गुरु घासी के, गिरद वाले बाबा गुरु घासी के। गिरद वाले बाबा गुरु घासी के, गिरद वाले। बटन ला चालू करना बे। चलना रे राइडर। गाड़ी चला नहीं सकत चालू रे। अरे मैं ही चला सकता भाई, किधर? जो भुइयां नापे के जो काम है भाई, वो यहाँ गिरौदपुरी के मेन गेट से शुरू होके भाई, बाबा जी के मंदिर तक जाथे ओमन भुइयां नापत नापत। और जे मन ला मनोकामना अपन पूर्ण करना है, जे के जीवन में भाई कुछ तकलीफ है, तो ओमन भाई भुइयां नापत नापत जाथे। और ओला भैया अपन मनोकामना पूर्ण करे बर भाई तीन बार ला भुइयां नापत जाना पड़थे यहाँ से। देख सकथव संगवारी, ये अभी नवा भवन बने हे, जो अभी नवा नवा निर्माण करे हे। यहाँ पास ये छात्रावास वगैरह सब बने हे, मतलब यहाँ ठहरे वहरे के, मतलब मेला टाइम ही खुलथे मन, जतना ये सब बने हे मन नवा हरे मन ह अभी बने हे। ये देख सकथव, ये दे यहू छात्रावास हरे, पूरा अनुसूचित जाति जनजाति वाला। एमन पूरा मतलब अभी नवा नवा बने हे। मेला टाइम यहाँ पास पूरा जितना भांठा दिखत हे, जितना पूरा आदमी आदमी से पूरा भरे रथे एमन, पूरा एक जगह नहीं पास। ये जो रोड दिखत हे, रोड के अगल बगल में पूरा दुकान उकान सब लगे रथे। यहाँ पास भंडारा सकलाए ते का हरे? ओ मन ह सब चूल्हा हरे बॉस, जो आदमी मन आके ठहरथे नहीं मेला टाइम, हाँ। त खाना वाना बनाए के व्यवस्था पकड़ के आ रथे ना, तो चूल्हा बना के उही मन में रांधथे, ते पथरा मन ह ढेला ढेला कर दिखत यहाँ से। त देख सकथव संगवारी, ये पूरा भांठा में यहाँ से हमन ला पैदल 1.5 से 2 किलोमीटर तक पैदल चल के हमन ला जाए लगही, तब मेन मंदिर पहुँचबो बाबा जी के दर्शन करे बर। मतलब मेला टाइम भाई, अभी नहीं, मतलब मेला टाइम ना यहाँ तक पूरा आदमी ठहरथे। हाँ, वाला जो ये भवन ववन देखा, जो अभी नवा बने हे, ये देख सकथव। एमन सब जो गिरौदपुरी मेन गेट पहुँचे से पहली जो स्टार्टिंग में रास्ता कटे हे, वहीं से हे, देख सकथव, शायद वो बोर्ड टंगाए दिखत होही आप मन ला, वहीं से सीधा कटे हे। यहाँ एकदम स्टार्टिंग में हे भाई, एला नवा नवा बनाए हे, त शुरू से मतलब भांठा में आदमी मन ठहरही करके बना हे, ओती ज़्यादा भीड़ भाड़ हो जाथे, ऐसे करके देख सकत हो आप मन।